सोसाइटी हेल्पर ग्रुप ट्रस्ट मनैलस आपन 7वां वर्षगांठ। पिछला 7 साल से सिवान जिला और कई अन्य जिला में राज्य में बेहतर कार्य करे खातिर अपन पहचान बना चुकल सिवान के प्रसिद्ध संस्था सोसाइटी हेल्पर ग्रुप अपन 7वां वर्षगांठ सिवान रेलवे स्टेशन पर केक काट के और जरूरतमंद के बीच कंबल बांट के मनैलस। ट्रस्ट के संस्थापक अनमोल कुमार कहले कि सिवान के लोग के पिछला 7 साल से जौन स्नेह और प्यार मिलल बा, हमनी के उ बहुत ऊर्जा देवे के काम करेला और ये आगे भी मिलत रही, ताकि ऐसने सेवा हमनी के करत रही जा और बेहतर सिवान बनाव में हमनी के सब आदमी मिल के अहम भूमिका निभाई जा। ये अवसर और खास बनल जब शहर के प्रसिद्ध लोग एमे शामिल भई, जैसे गणेश दत्त पाठक जी, अरविंद पाठक जी, देवेंद्र गुप्ता जी, रजनीश कुमार जी, अमित कुमार सिंह, मोनू कुमार, शंभू सोनी, अविनाश कुमार, मिथिलेश सिंह जी, आदित्य कुमार, सुशांत, राज के साथ ट्रस्ट के सैकड़ों सदस्य मौजूद रहनी लोग।